से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरु पद। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरु पद। मंत्र मूलम गुरुर्वाक्य। मोक्ष मूलम गुरु कृपा। मोक्ष मूलम गुरु कृपा। बंदन है गुरुदेव आपको। बंदन है गुरुदेव। बंदन है ओ गुरुदेव आपको। ओ बंदन है गुरुदेव। गुरु माता गुरु पिता, गुरु माता गुरु पिता, गुरु देवों का देव। गुरु से चेला वो बड़ा, वो करवा गुरु का सेव। प्रेम से बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। समस्त पास में बैठे सभी संतजन, सभी भक्तजन, सभी आत्मजन एवं हमारे बीच दूर दराज से पधारे समस्त अतिथिगण, ज्ञानवान भैया हो, भक्तिमती दीदी बहिनी हो, दाई हो, नान्हे नान्हे बाल गोपाल हो, आयोजक समिति के समस्त युवा जवान, अधिकारी, पदाधिकारी, समस्त भैया हो, आप सब जहां भी बैठे हो, बढ़िया शांति से बैठो और कुछ समय भगवान भजन में कुछ मन लगाओ। तो आवव, मैं आप सब ला जोड़ना चाहूं, दोनों हाथ जोड़ के पाछू पाछू परमात्मा के भजन करे के जरूर प्रयास करो। ये सुख के जगह हे बहिनी, ये सुख के जगह हे गा। आदमी मन एला दुख मान के तीर में नहीं बैठे। ये सुख के जगह हे, पर आदमी मन हा दुख मानथे, धुमकाथे, मंच में आदमीच नहीं दिखे। तुंहरेच गांव नहीं कहंव, हर गांव हो गए। अउ बैठी तो तीर में नहीं बैठना चाहे, ये समझ में नहीं आय। ये सुख के जगह हे, जतकी आगू आबे, ओतकी सुख मिलही। अउ कहाँ मिलही कथस सुख तो हे? अउ कौन से अइसे जगह हे जे हाट बाजार में मिलही कथस? ये सुख के जगह हे, अउ सुख पाबो कहिके हमर गांव के नौजवान संगवारी मन, मैं पाछू डहन देखथों ना, तो मस्त एक कलर में कतेक गजब के दिखथे। अउ वो कलर वाला मन कोनो उहू मन आगू में आ जाय, उहू मन आगू में आ जाय, तो कतेक जोरदार लगे। मगर व्यवस्थित में लगे, पर वतक व्यवस्था में लगे के जरूरत नहीं हे, दुए झन काफी हे। अतका कन मंडली रथ में दुए झन रांध के परोस दो। अउ हो सके तो ओढ़न गोठियात होही ना, ते आगू में आ जाय, अब बढ़िया, अब यहाँ ती तुमन बैठ गे हो, यहाँ देख, अब कइसे देखों मैं, है ना? तो प्रयास ये करना चाहिए कि सुख हमला इलाहाबाद में नहीं मिलेगा, सुख हमला वृंदावन, अयोध्या, काशी, मथुरा में नहीं मिले, तिरुपति बालाजी जगन्नाथ में नहीं मिले। अब वो सब चीज ला पाबो कि हमर गांव में अतेक बड़ यज्ञ रचथन, अउ रचे के बाद में हम दुरिहा दुरिहा में रथन, ये मोर हिसाब से कमी महसूस लगथे। अउ नाराज मत करो भैया हो, महूँ ल डर लागथे आजकल, कोनो ल एक कन उपराहा मत बोल, तोर नातीच ला मत बोल, काबर पल पल में आदमी मन कथे दिमाग खराब मत कर, त ये सब डर लागथे मोला। एकर सेती बोले के ला बोल पड़थों। अउ विशेष तौर पे ना गुरुजी, ये नीचे में जब तक तोर जांगर चलत हे तब तक नीचे में बैठना चाहिए। नीचे में ते आके देखबे मोर घर में, अचानक आबे मिट्ठू राम के घर कहाँ पे के अचानक, अउ घर में दीवान हे, सोफा सेट हे, अबड़ अकन कुर्सी हे, ऊपर में चढ़बे त ऊपर में, नीचे में कमरा में जाबे त कमरा में, पर जब देखबे मोला, हमर घर तोर काकी दोनों ना, तो हमला नीचे में बैठे पाबे। मैं समझा दे हूँ, जब तक नीचे में बैठे के आदत हे, नीचे में बैठ। वो कुर्सी ल तोर बर नहीं बनाए हे, जे दिन थकथका जेबे ते दिन बर बनाए हे। कोन ला समझाबे? तोर घर के नाती नहीं समझा सकस। त मैं तो ओतेक दूर ले आके तुमन ला दबाव डाल के अपन चढ़ोतरी थोरे कम कराहूँ जी। साहेब बंदगी। साहेब। हर हर महादेव। हर हर महादेव। हे कृपा के सागर हो, मुझ पर कृपा बरसा देना। मझधार पड़े वो मेरी नैया माले, ये भव से पार लगा देना। मैं आँखी से अंधा हूँ माले, और ना मुझ में कछु ज्ञान है। मैं आँखी से अंधा हूँ माले, और ना मुझ में कछु ज्ञान है। स्वीकार करो ये दास का वो मेरा बारंबार प्रणाम है, वो मेरा बारंबार प्रणाम है। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 क्या बात है, बाजा बंद, ताली बंद, ऐसे होना चाहिए। नहीं, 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 वही संगीत के ताली, वही तो समझना रहिथे क्वालिटी ला। कई जगह बंद हो जाए तभो ले बजात रहिथे। यहाँ इतना समझदारी है, बाजा बंद, दाई मन के भी ताली बंद। धन्यवाद है, क्या बात है दाई। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 जय रघुनंदन जय सीताराम। बोलो श्री राम। गए हे। दाई ल कहत हों, बजा त, अच्छा नइ बनत हे। हमरो घरे बतकी जान लइका। हमर घर तोर काकी ना, जब लइका पदोथे ना, त अपन हाथ ल नी बजाय, ओकर पीठ ल बजाथे। लइका लहुटा ले, अटैक होत हे, मैं खुश होहूँ। लइका ल अइसे लहुटाओ, हाथ नी बनत हे, त ओकर पीठ ल जमा। आवाज आना चाहिए। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। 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 जय रघुनंदन, जय सीताराम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। जय रघुनंदन, जय सीताराम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। पर कई झन दाई मन अभी भी प्रयास नइ करत। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। गुरु जी, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, अउ जियत सौ समान तहि प्राणी। हम अभी जिंदा हैं, मुर्दा ना बने। जेकर अंदर भक्ति नहीं है, बइठे हे, काबर बइठे तेकरो पता नहीं है, कहाँ बइठे तेकरो पता नहीं है, त तोला चल देना चाहिए कथों मैं। नाराज मत करो, बइठे हस, यहू तो दाई होही ना एक झन, एकदम मस्त झूम गए। ऐसा होना चाहिए। हो तुझी को मेरा प्रणाम है राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। अब तुझी को मेरा प्रणाम है राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जनम के राम। श्री राम जय राम, जय जय राम। मोर नपसी सवारे बिगारे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। तुम दाता दुख भंजन राम। श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना। हर संत के मुख से ये भाव होना चाहिए। मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना। ये मोरो कर ले उबारे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। मोरो कर ले उबारे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। मेरा बूझी में कछु नहीं रामा। श्री राम जय राम, जय जय राम। ये जो कुछ हावे मालिक तोरे हरे रामा। श्री राम जय राम, जय जय राम। अब तेरा मैं तुझी को अर्पण करहूँ राम। श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना, मेरी करो उबार। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु, जो कुछ है सब तोर। ये भाव हमेशा रहना चाहिए। तान देख तोर जीवन के आनंद ला। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरे तुझको मैं अर्पण किया, क्या लागत हावे मोरे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। अब जीवन यावन राजे मदे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। ये अबिचल रहा न कोई हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। ये जीवन यावन राजे मदे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। ये अबिचल रहा न कोई हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। आहे जो दिन जावे सत्संग में रामा। श्री राम जय राम, जय जय राम। जीवन यवन राजपद अभी चल रहा ना कोई, ये स्थायी रहने वाला नहीं है। क्यों भैया? ये आज आपकी जीवन है, कल समाप्त हो सकते हैं। आप जवान हो गए, आप सियान हो सकते हैं। आज राजा बनोगे, कल कुर्सी से नीचे उतरना पड़ेगा। पर ये जो सत्संग है ना, ये कोनो जीवन में हो जाए, जीवन की फल वो ये हो रामा। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। चलो एक बार हल्का से, जोर से नहीं, हल्का से ताली बजाओ जी, हल्का से। वाह, यहाँ भी समझदारी है। कई गांव जोर से बजाय ल कबे ततका पान नी बाजे। हर जगह समझदारी लगा है। बहुत प्यारा सा गांव है। पावन ग्राम के पावन माटी ला कोटि सादर मोर नमन है, वंदन है, सास्वत प्रणाम। आवन हम सब मिलके बाबा गोस्वामी जी के ये रामचरित मानस में बहुत बढ़िया बढ़िया प्रसंग आथे। ए उत्तरकांड के प्रसंग। अब ऐसे में एकर बारे में उतना ज्यादा नहीं बता सकूं, ए भी समझ लो। वैसे तुमन ला देखे से पता चल गए होही, ये रामायण वाला नो हे, ये सत्संग वाला ही नहीं। नहीं गा, मैं अपन आप ला बतात हूँ। अब का हे, कोई कोई जगह देखथे, वाह, आप तो रामायण भी पढ़ सकते हो गुरुजी कथे। सुने गा गुरुजी, तो रामायण ला नहीं पढ़बे गा, रामायण तो गाँव गाँव पढ़त हे। अब एंटी लेख चालू कर दिस, आवाज अब। अब दिखे में आप मन ला पता चल गए होही, वास्तविक में हाँ साहेब मन के साथ चौका पोतथों, चौका मान के चलो, चौकच पोतैया हे। अउ ओहू में वहाँ महान तो नो भई, मैं महान, मने महान। कल चादर तिलक होइस, के झन गे रहे रायपुर गे रहे? हाबो नहीं हे चौका हा। प्रकाश मुनि, उदित मुनि नाम से हे। कल कितना बड़े भव्य हो, छत्तीसगढ़ के आदमी कम गए, दूसरा राज्य का आदमी बिकट चादर तिलक। धनी धर्मदास दामाखेड़ा के नाम से ओला परिवर्तित करे गिस। दामाखेड़ा भर काहे ओला? तो विष्णुदेव साय ओकर बोलिस हे कि धनी धर्मदास दामाखेड़ा के नाम से जाने जाए। बोलिए संत भगवान की जय हो। चलो, एकर साहेब के मानने वाला मन भी अउ नहीं भी मानने वाला मन, आखिर मानना चाहिए। संत महान हे ना, संत होथे, साधु होथे, महंत होथे। ये सब चीज इतना सस्ता नहीं हे भैया हो, एला जानव गा। अब इही ला जानबो कि रामचरित मानस के अंतर्गत भी सत्संग के बहुत सारा उदाहरण बताए। हमर जीवन में हम भगवान ला पाना चाहत हन, मगर भगवान मिलथे का? भगवान मिलही का? भगवान ला पाए बर अइसे रामायण कराबो, अउ आधा दुवार एक कन में एती ल देखबो, एक कन में एती ल देखबो, या एक दिन के उपास रहिबो, या अगरबत्ती जलाबो, घंटी बजाबो, बिगुल बजाबो, तहन मिल जाही, अइसे बात नहीं हे। भगवान ला पाए बर भगवान राम हा सबरी ला नवधा भक्ति में सबसे पहली बोलो भैया, काय बोलिस? प्रथम भगति संतन कर, बोलो जोर से, संगा, हे ना दीदी? हाँ, अइसे मिलना चाहिए सिग्नल। बस, अतकी पान में लजाव मत, डर्राथो का मोला? मैं डर्राथों तुमन ला? मैं तुमन ला डरवा कइसे करूं? मने भगवान राम माता सबरी ला दर्शन दिस, अउ दर्शन दे के बाद में नवधा भक्ति में सबसे पहला, सबसे पहला प्रथम भक्ति संतन के संग। फेर ऊपर तहन ते कथा जान ले, तहन तीरथ व्रत कर, दान पुण्य कर। अउ संत का ए, सत्संग का ए, तेला ते नी जाने। अउ रात दिन ते जात हस वृंदावन, काशी, मथुरा, तिरुपति, बालाजी, जगन्नाथ, अउ संत का ए, सत्संग का ए, तेला नी जाने, सेवा का ए, तेला नी जाने, त तोर जाए से कोई मतलब नहीं है। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। तो हमला आज हम आप सबके बीच में आए हैं, एक गुरुजी मन के आशीर्वाद हे, अउ आशीर्वाद ही मनुष्य के सबसे बहुत बड़े धन हे। आबाद हे, मगर काकरो तोला आशीर्वाद नहीं हे, सब बेकार हे। आशीर्वाद मिलथे का? अपन से बड़े के प्रणाम करबे, तब तोला आशीर्वाद मिलही। झुके बर सीख, नवे बर सीख, सेवक के भाव सीख, दास के भाव सीख। अतका कोनो तोला हो गे, तहन तोर ऊपर ऑटोमेटिक आशीर्वाद बरस गे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। श्री तुलसीदास के पद कमला, ये मोरे रामा बारम्बारे मनावौं। अउ गुण गाऊं प्रभु राम के, ये मोरे रामा हनुमत होहु सहाय। श्री तुलसीदास के पद कमला, ये मोरे रामा बारम्बार मनावौं गा भाई। ये मोरे रामा बारम्बार मनावौं गा भाई। गुण गाऊं प्रभु राम के, गुण गाऊं प्रभु राम के, ये मोरे रामा हनुमत होहु सहाय गा भाई। हे मोरे रामा, हनुमत होहु सहाय गा भाई। ये मोरे रामा, हनुमत होहु सहाय गा भाई। हे मोरे रामा, हनुमत होहु सहाय गा भाई। रामे रामे भैया मोरे रामे रामे ताऊ। हरि बोल। रामे रामे भैया मोरे रामे रामे माली। हे राम राम हे भैया, मोरे राम राम हे भाई। राम राम हे भैया, मोरे राम राम हे भाई। हे राम राम हे भैया, मोरे राम राम हे भाई। राम राम हे भैया, मोरे राम राम हे भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। आनंद आना चाहिए कि मजा आना चाहिए? हाँ, बहुत सुंदर समझदार पब्लिक। दूसरा गांव खोल मजा आना चाहिए किधर? आनंद आना चाहिए, है ना? आनंद नहीं, परमा आनंद आना चाहिए। हम कुछ भी सत्संग भजन करन, काबर आज जहां भी देखा था, बस अच्छा नाचना है, हा हा हाँसना है, रंग रंग के खाना है, काम बिल्कुल मत करें। ये सिस्टम बन गए। ये जगह में सिर्फ रामायण के चौपाई ल पढ़ के, के पइसा दिही तेल धर के मैं जाए बर नहीं आहूं बहिनी। मोर एक ठे मुख्य उद्देश्य है कि हम कौन हैं, अपने से प्रश्न करें, हम कौन हैं और ये जगत क्या है, मेरे और जगत के बीच में संबंध कैसे होनी चाहिए। बस अतका ल ते जान डरे, तहन ते चार वेद छह सात 18 पुराण नौ हो गए ज्ञाता। चार वेद छह सात 18 पुराण नौ व्याकरण के ज्ञाता ते हो गए, वो जनैया नहीं हो। जानथे ते होथे कथस? नहीं हो। मंच मिलथे, माइक मिलथे, तहन बोलने वाला मन का का बोलथे जानथस? दाई ददा के कर ले सेवा, दाई ददा के कर ले सेवा। बस, बस, आगे नहीं बढ़ना है। पाछू पछताबे ना। हमन कथन तेला सुन के तुमन सुधर गए हो। अउ कथन तेकर घर पता करे ल गए हो? हमर मन के दाई ददा रहते नहीं रहे तेला। संसार भर कहइया मिलही बहिनी, करइया कबे ना तो बहुत मुश्किल है, बहुत मुश्किल है। तो हमला कहना नहीं है, हमला करके देखाना है। एक कलयुग है, एक कर्म के युग है। अब एक कर्म के युग में इहाँ काम से मतलब है। तोर काम अच्छा रही, ते गुरुजी हस, इहाँ तोल जावन निदान। हमरेच गांव पढ़ा गुरुजी, तोर काम अच्छा होना चाहिए। ते नौका लगे हस, एक आध झन ठाकुर हो, ऐसे वाला गांव कौन बढ़िया है, समय में आ जाथे, ओला जावन नहीं दो, काबर ओकर काम अच्छा है। सतयुग त्रेता द्वापर में नाम के महत्व रहिस। कलयुग जोग नहीं जग्य न ज्ञान, और एक आधार नाम गुणग्राम। ए हरे कलयुग, इहाँ करम के सवाल है। तोर काम अच्छा होना चाहिए, मोला समझ में आना चाहिए, जैसे तुंहर गांव में आहूं, तुंहर गांव में आहूं, अब मोर काम ल तुमन देखो, अउ सुने के सिस्टम ल मैं तुंहर मन ल देखत हूं। तहन एक फोन में नहीं आहूं मैं तुंहर गांव में। वो साल भर 2000 अउ कम देबे तब वो आहूं इसे कहूं। अभी इहाँ ले कहिके जाहूं, जियत रहूं ते मोला बलाए बर मत छोड़ो भैया हो। अभी नहीं कहत हूं, जाए के कहूं। काबर इही तो मोर बूता है। मैं एक लाख प्रयास करत हूं लोग ला समझाए के, समझे के, समझो। अब नहीं समझबे त मैं काय करूं? जब ते समझात हस, मैं नहीं समझूं, ते काय करे? दुनिया समझात है ना, भागवत के माध्यम से, रामायण के माध्यम से, भजन के माध्यम से, राम सत्ता के माध्यम से, बस समझात तो है, मगर मैं तो लास्ट में ही कहत हूं, समझना नहीं समझना तुम्हार काम, मगर हमला बलाए बर मत छोड़ो भैया हो, हमर दुकान बंद मत होय कहत हूं गा। ये तो हमर धंधा है, काय फोकट में थोरे यहाँ है। अब कोनो बलाना बंद कर दू, तहन फेर हमन बोरा बोहे ला सकन नहीं, काय बूता करबो? सब लफड़ा हो जी। साहेब बंदगी। साहेब। सियावर रामचंद्र की जय हो। बिनु सत्संग न हरि कथा, ई मोरे रामा, तेहि बिन मोहन भाग। मोह गए बिनु राम पद, राग गा भाई। बस अच्छा ध्यान से कोनो सुनत हस चौपाई ला, त ओतका ज्यादा व्याख्या करे के जरूरत नहीं। बस समझ समझ के फेर हे, समझ सके मन माही, बिन समझ के झगड़ा आँखी में छूटे नाही। आँखी में देखबे ना तो झगड़ा ल ते पतिया जाए। अब अतका सुंदर पढ़े के बाद में हमला व्याख्या अउ करन का, अइसे मन नहीं होय। बस भजन ते तोला समझ में आ जाए। ये सत्संग के बारे में आदमी के मूल मंत्र, आदमी कोनो सत्संग करेगा, सत्संग अब्बड़ ज्ञान मिलथे। आज सत्संग के कमी हे, बहू ल बोले नइ आत हे, बेटी ल बोले नइ आत हे। हकला दू झन बेटा हो गे, आते साथ दू झन बेटी हे, पर गोठियाय ल कहाँ आथे? नाराज मत करो दाई, मैं बताहूँ अभी बोलत हों तेला। आथे बहू मन ल गोठियाय? नइ आय। बेटा मन ल गोठियाय नइ आय। एकर कमी का हे? कइसे गुरुजी? सत्संग नहीं हे। कुछ के कुछ बोलत हे। अब कोनो समझा देस, त तोला बइठ नइ कहे, चाय पी के नइ जाबे का? भाई, चाय पी के जाबे तक नइ कहे। कही, अच्छा बात हे ना, सब ल करू लाग। अउ सब मात्र कमी हे गुरुजी, तो सत्संग के कमी हे। एक ठी बात बता दों, सास माता पिता सोचथे, बेटा मन दू झन हे, शादी कर देबो, घर में बहू आही, सुख मिलही। बेस ला कम कर बेटा, बेस ला कम। सुख मिलही। इस तो सोचथे का गा, सुख पाबो कहिके। बहू मन आगे, एक हफ्ता ले अतिक जोरदार बोलथे बहू मन। काबर? केहे के आदत का बना हे दाई, तुंहर डहन बना हे कि नइ बना हे? माँ बोलथे, माँ बोलथे नहीं, नवा नवा। अब के के दिन तक बोलथे, तुमन ला तुमन जानो, पर हमर डहन एकदम कोन सा कोर्स करके आए रथे तो नइ जानो। अउ आथे बहू मन ना, त घर में सास मन से आरती लेथे। अउ एक ठे सिस्टम देखे, महूर का कोपरा म घोर के ओकर गोड़ ला बोरथे, ओकर गोड़ ला, सुनव बो हो, बो हो। अउ अइसे आरती उतारा कहाँ लेगथे? देवता खोली में, देवता खोली में, उहाँ हूम देवत। कतका प्रेम हे, चल बता सास मन के। तब चल, मोर बहू, मोर सास हा मोर गोड़ ला महूर में बोरे हे, आरती ले हे, अइसे कहिके एक हफ्ता मस्त माँ बोलथे। अइसे में से होगे नी माँ, अइसे कहिके। बस तोर दिल एकदम खुश हो जाही, ते मत हाँस भाई, होना हाँस। बोलथे दाई, अइसे में से होगे नी माँ, अइसे कहिके। वाह, क्या बात हे कथे। मारे हाथ कथों ओकर सास। अउ एकदम दाल को पतला बनाया हूँ, करेला को सूखा भून दूँ क्या माँ, अइसे कहाथे, वाह। ओकर सास एकदम फूल हो गे। माँ कहाथे कि का? बस 15 दिन नइ बीते हे, लड़ाई चालू, लड़ाई चालू। ए का कमी हे? सत्संग के। सत्संग मने, सत्संग करबे त ज्ञान होही ना। सत्संग नहीं करबे तो ज्ञान कहाँ से होही? तेकर से कुछ भी बोलत हस। अब 15 दिन नइ होय हे, सास ला बंटवारा मांगत हे दोनों बहू। जब ले बहू घर में आए तब ले एक झन सूत के उठे अउ रोए, अउ एक झन 8 के बजत ले सोए। एक झन रोए अउ एक झन सोए, त सास कतक ले सही, कतक ले सही बता। बंटवारा, बंटवारा दे दिस, 5 एकड़ जमीन हे, जाओ बेटा, 2-2 एकड़ ला तुमन बों खा, 1 एकड़ ला रख। अब बहू मन नहाय ल गिस, त ज्ञान तो नइ हे बहू मन का। बगल वाली पूछथे, "का होइस हे, अब्बड़ झगरा होत रहे हव?" त बगल वाली मन ल तो ओकर मतलबे रथे ना, कतका बेर इंकर घर के भेद मोर करा आय के। बंटवारा होन बहिनी, बंटवारा होन या, अई, बंटवारा हो गे, बने करे। वो कहा, बगल वाली, बने करे। त कइसे कइसे बांटे दई, अइसे कहा। त ओकर बहू का कहा, त बहू ज्ञान नइ हे। 5 एकड़ जमीन रहिस बहिनी, 2-2 एकड़ ला हमन रखे हन, अउ 1 एकड़ ला हमर सास ससुर ला दे हन। समझ में आथे बोलत ते? समझ में आथे? वो बोलत तो बहुत हे। अइसे करो नहीं त अइसे करो। 5 एकड़ जमीन रहिस बहिनी, तेमे के 2-2 एकड़ ला हमन रखे हन, अउ 1 एकड़ ला हमर सास ससुर ला दे हन, अइसे कहत ते समझ में आथे तुमन? ओकर कर अकल हे? ए बात। वइसना बहू मन बर ताली मत बजा दो, कहत रहे। नहीं त कई जगह ताली बजा देथे, ऐसा समझदार होना चाहिए। नहीं तो बोलतिस ना भैया, ज्ञान रतिस, सत्संग करतिस, ज्ञान रतिस, अउ ज्ञान रतिस तो वइसा नहीं बोलतिस। कइसे बोलतिस? का करबे बहिनी, हमर सास ससुर मन थर्रा गे आज समझावत समझावत। हमर देरानी जेठानी के झगड़ा ल देखिस, त 5 एकड़ में 2-2 एकड़ ला हमन ल दे हे, अउ 1 एकड़ ला अपन मन रखे, अइसे बोलतिस नहीं भैया, चल बता, अइसे बोलतिस नहीं। मगर ज्ञान नहीं है। एक बार जोरदार ताली बजना चाहिए। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। तो ये ज्ञान ला पाए बर रामचरित मानस के उत्तरकांड में हर प्रश्न के उत्तर हे भैया, हर प्रश्न के। तोला मइनसे के जनम मिले हे, काबर मिले हे? एला भगवान राम एकर अउ पीछे बताए हे, एकर पीछे बताए हे पूरा मस्त बइठार के, मगर मैं ओकर आगे प्रसंग ले आंव। आदमी के जीवन में जब तक सत्संग नहीं होही, दाई हो, दीदी हो, भैया हो, तब तक ते लाख प्रयास करबे ऊंचा उठे के, उठ सकबे, मगर वो सार्थक नहीं होय। नहीं। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। एकर सेती हमर जीवन में जतका भी हो जाए, सुमरन होना चाहिए, और जे भी देवी देवता ल मानत हो, ओकर वंदना भी होना चाहिए। और बिल्कुल संकल्प कर, नहाए के बाद दो अगरबत्ती जला के भगवान की पूजा भी होना चाहिए। संकल्प करना, भैया मन से भी निवेदन हे, तोला कोन सिखोइस शाम के उहां जाए बर, अउ ओती लडबी लडबी आए बर? वो आदत ला कोन सिखोइस? ते बनाएस? नाराज मत करो, कोनो को हल्का फुल्का लेत हो ते मन ह। अब मैं तो लेथे ते मन ला काबर लेथो कि नहीं कहूं? काबर समझात समझात थर्रा, अउ कतेक ला बोलबे ते? मैं लेत होही ते मन ला ना, न बेकार हे कि नहीं कहूं। समझे का? काबर? अइसे हल्का फुल्का लेत रहिथे, तिही मन तो रात ले जागथे रे भैया। अउ उही मन 10 के जगह में 100 नहीं, 50 घलो दे देथे। एकर सेती ना मैं काबर लेथो कि भी नहीं बोलों। सियावर रामचंद्र की जय हो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। मगर लेत हो एक एक कन तेला थोड़ा डोज ला बढ़ाओ कि भी नहीं कहत हों ना, ये भी निवेदन हे। चलो, हमर जीवन में जब तक सुमरन वंदना प्रार्थना नहीं होही गुरुजी, तब तक हमर कल्याण होही कभी ना, तो कभी कल्याण होने वाला नहीं है। तोरी बिना जिनगी हे अंधियारी रात, तोरी बिना जिनगी हे अंधियारी। मैं एक बात के निवेदन एकर सेती करथों, जइसे मैं अब भजन गाहूं, तो भजन तोला भी गाना पड़ही। अउ जिही कला पा, तिही कला गा। अउ कई झन का सोचथे, ओमन गाही, ओमन ला पइसा मिलही, हमन गाबो त हमन ला का मिलही? अइसनो सोचइया हे। त तोला का मिलही ना, त भजन ला ते सुन भर मत, ते गाय के प्रयास कर। जिही कला पाबे तिही कर, अउ मुंह भर में गा मत, थोड़ा ज्यादा ताली नहीं, बल्कि बिल्कुल सिस्टम। तैयार हो ना? सियावर रामचंद्र की जय हो। तोरी बिना जिनगी हे अंधियारी राम, तोरी बिना जिनगी हे अंधियारी। तोरी बिना जिनगी हे अंधियारी राम, तोरी बिना जिनगी हे अंधियारी। प्रयास कर बहिनी। दाई मंत्र बहुत जोरदार। आप, हाँ, ये बात। पीछे वाले, आप लोग भी प्रयास करिए भैया। देखबे ना रामधुनी मंडली गोजी, तो वहाँ मोर ड्रेस अलग रही, ओमे कलर रथे कलर, एमे सादा हे, ओमे अलग रही। आहो ये पास जुंजेरा वगैरह गांव हे का आसपास? वहाँ आओ। एक आध बार नंबर लगाहू गुरुजी, एक आध बार नंबर रामचंद्र के। तोर बिना जिनगी हे अंधियारी राम, तोर बिना जिनगी हे अंधियारी। तोर बिना जिनगी हे अंधियारी राम, तोर बिना जिनगी हे अंधियारी। हमर जीवन में जब तक संकल्प नहीं होही ना, तब तक वो भगवान नहीं मिले। सबरी के जीवन में संकल्प होइस हे। गुरुदेव बोलिस, बेटी, दुनिया वाले मन ला राम ला खोजन दे, ते जंगल में खड़बे सबरी। मैं परम धाम जात हूँ बेटी, दुनिया वाले मन ला जान दे तिरुपति बालाजी जगन्नाथ, ते एकले हटबे मत। नोई दुहना परसा पान, अउ ए गुरु के वचन ल सच्चा जा। सबरी गुरु के बात मानिस, रोज दिन फूल बिसार देखिस। सत्संग के प्रभाव हे भैया, सत्संग के प्रभाव। रोज रस्ता देखे। रसिता जोहत हावों मन हे उदासी, मन हे उदासी। रसिता जोहत हावों मन हे उदासी, मन हे उदासी। तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी, अखिया हे प्यासी। तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी, अखिया हे प्यासी। संकल्प हो जाए, भगवान मिले में देरी नहीं है। हमर मन में संकल्प नहीं है। हम 10 मिनट स्थायी नहीं बैठ सकन, हम 10 मिनट अपन दृष्टि ला संभाल नहीं सकन। कैसे मिलही गुरुजी? चल बता। हम 10 मिनट रुक नहीं सकन, अपन बिखरे हुए मन ला एक सूत्र में बांध नहीं सकन, कैसे मिलेगा राम? रसिका जोहत हावों मन हे उदासी राम, मन हे उदासी। रसिका जोहत हावों मन हे उदासी राम, मन हे उदासी। ये तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी राम, अखिया हे प्यासी। तोरे दर्शन के बिना अखिया हे प्यासी राम, अखिया हे प्यासी। आखिर मिल गे राम। दुनिया वाले मन खोजते रहि गे, राम सबरी कहाँ हे कि खोजत आ गे। गुरु में वो ताकत हे, संत में वो ताकत हे। ते मान के देख एक बार गुरु ला। गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागू पाए, अउ बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। तोरे बिना जिनगी अंधियारी, तोरे बिना जिनगी अंधियारी। तोरे बिना जिनगी हे अंधियारी राम, तोरे बिना जिनगी हे अंधियारी। तोरे बिना जिनगी अंधियारी राम। अतका पान दबाव बनना चाहिए, जय के बेर घलो। बिनु सत्संग न हरि कथा। एकर हमला आप सत्संग के बारे में चर्चा करत हन। लंका के प्रांगण में बहुत जमसे अला ला ला बम बम, अला ला ला बम बम, भगवान राम अउ लक्ष्मण। अब वो नरलीला करत हे गा, नांग फांस में बंधा गे। भगवान हा बंधाही हुआ, ले त भला बता। वो तो नरलीला करत हे। अब जरूरत पड़ गे, अरे मालिक ला नौकर के जरूरत हे, नौकर ला मालिक के जरूरत हे। हैं? दुनिया में छोटे बड़े सब बनाए हे, सब ला तो सबके जरूरत हे, पर समय आए आए में सबके जरूरत पड़थे। अब जरूरत पड़िस गुरुजी, तो गरुड़ ला बुलाए गिस। अब गरुड़ आ गे, अब गरुड़ आए के बाद नांग फांस में बंधे रहिस ते मन ला छोड़ा दिस। अब छोड़इस भर गा, अब छोड़इस हे तहन बस अपने अपन, अपने अपन, ओला मोह हो गे। देख, अब इही मोह आज हम सबला धरे, आज हम सबला ये मोह धरे हे। तोला चेहरा के, एक आध झन ला धन के, सबला मोह धरे कि नहीं धरे? ओ एकदम ओला अइसे घमंड हो गे, ओला सोचना पड़ गे, संशय हो गे, संशय, ए भगवान हरे कि मइनसे हरे? एला सब भगवान कथे, एला त्रिलोकीनाथ कथे, एला दुनिया ल पार लगाने वाला ए कथे, मगर ए खुदे नाग फांस में बंध गे। वह जरूरत मोर पर गे ला, भगवान ला मोर जरूरत काबर पड़िस? बस अपने अपन, अपने अपन ओ फूल गे, अपन आप ला बड़े मान लिस। जीवन में तनिक भी कोई भी क्षेत्र में हो, बहिनी हो, अभिमान मत आने देना, मैं हाथ जोड़ के विनती करत हंव। कई झन मोर चेहरा के बिकट घमंड करथे, मैं देखथों गा, हाँ, चेहरा के अतक का घमंड करही, अपने पहिने रही अउ पहिन के अपने एकदम अइसे रेंगही, अउ पहिन के कोनो देखे चाहे मत देखे, अपने अइसे देखे। देखथे, मैं तो साफ बोलथों, ये दुनिया जो है सिस्टम के राजा मन पालन करे हे, मंत्री मन पालन करे हे, संत महंत मन पालन करे, हमन नहीं करबो गा, हैं? अरे जो अभी छोकरी है उसको कल डोकरी होना पड़ेगा। पड़ेगा नहीं, पड़ेगी। पड़ेगी। स्त्रीलिंग पुल्लिंग ख्याल करो भाई, इन सब नंबर कटते हैं। जो आज छोकरी है उसको कल डोकरी होनी पड़ेगी, और जो आज छोकरा है उसको कल डोकरा होना पड़ेगी, नहीं, पड़ेगा। पड़ेगा, पड़ेगा। मोरे से फरक आ गई है, पड़ेगा नहीं? अच्छा, डोकरा हो के बाद में छोकरा बने के कोई चांस? नो चांस, नो चांस। डोकरी होए के बाद छोकरी बने के, बोलो बेटी, नो चांस। त अपन आप ला एकदम स्ट्रिक्ट समझदार बना के रखना चाहिए नहीं। चल दई, आज मोर गाल मन फूले हे, कोन जान मैं डोकरी हूँ, तहन सबो जगह कोचरही, अइसे कि होना चाहिए। स्थिति का हो? चल दई, मोर बांटा मन अच्छा दिखत हे, काली के दिन में से ओझरही। अइसे बोले, देखना, डोकरी ल देख के समझते हैं, कल महूं ल अइसने ओझरना हे। अतका समझदारी अगर आदमी ला आ जाए, तो ये सब रामायण सुनना, भागवत सुनना, सब फायदेमंद हे। ते सुनत जरूर हस, मगर सुन सुन के ते खुदे सुन हो गेस। ते एक सुन लिख, दू सुन लिख, तीन सुन लिख, चार सुन लिख, पांच सुन लिख, छह सुन लिख। सुन के गुरुजी कोई महत्व? सुन, सुन, सुन। कोई महत्व हे सुन के? यहू साल सुने, वहू साल सुने, आही ते साल फेर सुनबे। हमन बाद मुल्ले वाले भैया मन, गुरुजी मन आहे, ओकरो सुनहूं। त सुन सुन के आदमी आज मोला तइसे लगथे, सुन होगे तइसे लगथे। अभी तुहू मन एकदम दंग खा गे हो तइसे तुमन खुदे दिखत हो। मने सुन लिख, मगर सुन के पहिली कोनो एक लगा देबे, तो सुन के महत्व बढ़ही कि नहीं बढ़ही? सुन के महत्व बढ़ गे ना? बढ़ गे कि नहीं बढ़ गे? मने जतका सुन लिख, एक लिखे, तीन सून हे, कतका हो गे? बोलो जोर से। 1000। ये देख, ये फेर सून हो गे। 1000। अउ सून बढ़ा, ओ एक के महत्व बढ़ गे। अब वो एक ला कोनो पांच कर दे त 1000 ते कतका हो गे? 5000 हो गे। त जब तक हमर जीवन में हम अंक नहीं लगाबो, तब तक सून के कोई महत्व नहीं है। आदमी त आदमी गुरुजी, आज जानवर मन ला अभिमान हो जात हे, जानवर मन ला अभिमान। ये बता, भगवान मानव का सोच के बनाय हे? मोर भजन करही, सत्संग करही, मइनसे के छोड़ दूसरा मन कोन सोच सकथे? चलो रामायण कराबो, कोन सोच सकथे गुरुजी? हम ही तभी सोच सकथन, हमी मन बोले सीखबो, हमी मन सुने सीखबो, अउ दूसरा प्राणी मन तो है नहीं। भगवान कितना जोरदार चुन चुन के बनाय, चींटी भी बनाइस अउ हाथी भी बनाइस। चींटी कतना छोटे प्राणी हे बहिनी, अउ हाथी कतका बड़े प्राणी हे। प्राणीच में अंतर हे अउ प्राण में, बोलो, प्राण में कोई अंतर हे? ईश्वर जीव, ईश्वर अंश, जीव अविनाशी। चांटी बहुत छोटे प्राणी हे, हाथी बहुत बड़े प्राणी हे। प्राणीच में अंतर हो सकथे, प्राण में अंतर होने वाला नहीं हे। बस सिस्टम बने हे। मगर कभू कभू हाथी ल घमंड हो गे, त हाथी के घमंड घलो टूट गे। सांप ल घमंड हो गे, ओहू मर गे। एक ठो साखी साहेब के गा, अहम में हाथी मर गे अउ विष में मरे भुजंग। सांप गा, भारी जहर, मोर असन जहर काकरो म नहीं हे। एक बार डसूंगा तो मर जाएगा। ओ नन्नी नहीं देखत, गउहाँ डोमी। कोन ला डसूं कहिके। हाथी मतवाला की तरह वो चलत हे। अरे, मेरे को कोई कुछ कर देखे, एक सूंड़ में ऐसे मारूंगा, ओकर घर। अहम में हाथी मर गे, विष में मरे भुजंग, तरंग में कोलिहा मरे, अउ मोह में मर गेन हम। मोह मरे के लइक हो गे डोकरी, एती त ऊपर छावा कही, मोला ले जाते भगवान, अउ डोरी ल ते फेंक दे ओकर ऊपर। सांप एक झझक जी, ले सांप अत्ते बने चाब दे भगवान, मर जाते, उसे नहीं कहे। ओला जिए के मोह हे कि नहीं? अहम में हाथी मर गे। रेंगत हे हाथी जंगल में, सांप के अभेरा म आ गे। हाथी कहत हे, मोर से शरीर किसी के नहीं हे। वो कहत हे, मोर ले जहरीला कोई नहीं हे। मारिस गोड़ ला। जहर भिन गे, तुरंत सांपे ऊपर गिर गे। सांप घलो मर गे, हाथी घलो मर गे। सियावर रामचंद्र की जय हो। सांप के ऊपर में हाथी गिरी त ओ सांप बांची, एके संग चौपट हो गे। अहम में हाथी मर गे, विष में मरे भुजंग, तरंग में कोलिहा मरे, मोह में मर गेन हम। कतेक सुंदर साखी। अब हाथी मरे पड़े हे, कोलिहा अचानक आके देखथे, बाप रे बाप, बड़े जान शरीर मिले हे। ये त हमर मन के लिए 6 महीना के लिए फुर्सत की का भारी खुश। हुआ हुआ के सब झन ला बला डरिस। ओमन ला ये पता थोरे हे, एमे जहर भिने हे कि। उहू मन खाइस, उहू मन राइट। सियावर रामचंद्र की जय हो। तो जीवन में थोड़ा सोच ले, समझ ले, ज्यादा नाच मत, ज्यादा हाँस मत। अपन आप में कोनो सरपंचे बन गे त 5 साल में बने हस। कई जगह देखथों मैं, कूदथे एकदम, वइसे कूदथे कि खाल्हे डहन आबे नहीं करी। हव, अब देखबे तेला गोठियाबे, अउ काला परोचने। मैं देखे हंव, अइसे कूदही कि ओ ते हार जा रहे, तोर मुहाटी कर फटाका ल फोरही। मैं कहथंव, ये सब काय ज्ञान के कमी? काबर सामने वाला भी वइसने कर रहिस होही, अब वो वइसने करत हे। त सत्संग करो गा, ये सब चीज ला छोड़ो। हमला गांव में रहना हे। ये भाईचारा ला बरकरार बनाए रखे बर कतना बड़े आयोजक समिति एक सूत्र में बंध के, मैं नहीं सोचे रहे हंव कि अतना पब्लिक अतका बेर आ जाही, दूसरा गांव में नहीं रहय, अतका बेर नहीं रहय। अउ सही बात हे गुरुजी, अब ए पार पइसा लिखत हो, कोई नहीं लिखत हो, तेला तुमन जानो। अब मोला उतना कोई जरूरी भी नहीं हे मोला। काबर ध्यान हा कइसे करबे मोह, अब मोहच के बात निकले हे। अब मैं बोल भर सकथंव, मोह नहीं करना चाहिए, क्रोध नहीं करना चाहिए। अब मोला नहीं होही मोह, कइसे एकदम एकटक सुनत हे, अब कोनो कापी पेन धर के लिखत नहीं कि मोला नहीं होही। तो खैर, ऑप्शन हे, ऑप्शन हे, घबराव मत, सब ऑप्शन हे। हम खाता नंबर बता देबो, आजेच देना कोई जरूरी नहीं हे, कल मोबाइल में डाल सकते हो। सियावर रामचंद्र की जय हो। अच्छा, खाता नंबर भी एकदम भुलाए के लायक नहीं हे। मोर मोबाइल नंबर, मोबाइल में 91710 28711, सामने घर पीछे बियारा, चुक ले निकले। सियावर रामचंद्र की जय हो। भगवान मानव काबर बनइस? धरती बनइस, आकाश बनइस, मानव बनइस, बहुत सारा प्राणी बनइस, दिन बनइस, रात बनइस, अब एकदम सोच समझ के बनइस, पर मानव सिस्टम ला नहीं अपनइस। काबर बनाए धरती ला मालिक, अउ काबर बनाए वो रात ला। अरे काबर बनाए, दिन मन ला मालिक, अउ काबर बनाए वो रात ला। कतेक सिस्टम से बनाए हे, पर वा रे मइनसे, पाँव रखे बर धरती बनाहे। जय हो। प्रकाश करे बर आकाश ला। पाँव रखे बर धरती बनाहे। प्रकाश करे बर आकाश ला। काम करे बर दिन मन ला बनाहे। आराम करे बर रात ला। पर आदमी रात में काम करत हे अउ दिन में आराम करत हे, सिस्टम चेंज हो गए। भगवान देखथे, "हत रे पगला, तोला दिन मान काम करही कहिके दिन बना हों, रात ला आराम करही कहिके रात बना हों, मगर तोर गाड़ी त रातों रात दौड़त हे।" सियावर रामचंद्र की जय हो। तूने अजब बनाया गुरुदेव, ये खिलौना माटी का। तूने अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। तूने अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। माटी का वो दाई माटी का। ये माटी का गा भैया माटी का। चाय पियत हो, ते मन मड़हक ताली बजाव नहीं कहत हों। बाकी खाली हो ते मन नहीं बजास, तो कम से कम अतका ल देखा, ओ हमर दीदी से जाबे का, बाप रे बाप, एक आध कन वीडियो कैमरा ल घुमा ना, श्रोता में भी वैसे क्वालिटी होना चाहिए। माँ कसम, देख के सीख, तूने अजब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। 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 बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। काबर बनाए तोर तन ला मालिक। जय हो। काबर बनाए येमे जान ला। अरे काबर बनाए ये माटी ला मालिक, अउ काबर बनाए दोनों आँखी ला। तोर शरीर के पुर्जा ला पहिली समझ, तानी रामायण ला समझबे। तोर शरीर के जो अलग-अलग अंग हे ना, एला पहिली समझ न गा, एला पहिली समझ। त ते अपन आप ला पहिली नहीं समझेस, अउ एला पढ़त हस, ओला पढ़त, वाह, मैं सब जानथों, काला जानथस? ते अपन आप ला नहीं जानस, एला काला जानथस? कहाँ कहूँ मैं नाम बड़ाई, अउ राम सकै न नाम गुण गाई। राम के महिमा राम नहीं जानिस, मैं ते जान डरबो। काबर बनाए ये तन ला मालिक। जय हो। अउ काबर बनाए येमे जान ला। अरे, अरे। अरे काबर बनाए हे ये माटी ला मालिक, काबर बनाए दोनों आँखी ला। दुनिया जब बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। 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 भगवान ये संसार ला बनाए हे। भगवान के परीक्षा तो सीता मैया ले दिस। खाना खाए ल बइठे रहय, माता सीता ला भगवान राम कथे, "सीते, रा, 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 एक नजर मैं देख के आत हंव।" संसार में चींटी से लेके हाथी तक के मुंह में भोजन गे कि नहीं गे? ये हथे ना भगवान। सीता मैया कथे, "हैं? ते बा सब ला खाए ल देथस, सबके मुंह में ती खाना डालथस?" वो कथे, "हव," अइसे किहिस। सीता मैया ह पहिली ले एक ठी चांटी ला पकड़ के, रोज दिन के आदत हे, अइसने कथे कि के, रोज दिन देखे खाना खाए के पहिली भगवान ह। सीता मैया कथे, "त ते वह सब झन ला पहिली खाना खवाथस, तभे खाथस?" वो अइसे कि के, या मने अपन भाषा में बोलिस होही। हाँ, मोला विश्वास नहीं किहिस। वाह, ते कइसे बात करथस सीता? संसार में चींटी से लेकर हाथी तक के मुंह में अनाज नहीं जाही जब तक मैं खाना नहीं खाऊं किहिस। बोल सियावर रामचंद्र की। जय हो। छोटे से डब्बा, कुहकू के डब्बा में एक ठो चांटी ल पकड़ लिस अउ चांटी ल पकड़ के खोपा म खोंच दिस। डब्बा म काला भर पकड़े हे? चांटी ला, दाना नहीं पकड़े। देख के आइस, भगवान कथे, "सीता, ला, ला अब," किहिस। तहन माता सीता का कथे, "अब्बड़ वह सब झन ला भोजन दे खात हते। ये देख, ये देख," कि निकालिस गा। भगवान कथे, "काला देखात हस मोला? ये देख ना।" काबर वो चांटी भर ला डाले रहय गुरुजी, चांटी भर ला डाले रहय। अब ये देख, ये देख कि सीता मैया, मैं जीतहूं कि गा, जीतहूं कि के। अब इसे देख भगवान राम कथे, "ते देख भाई, मैं नहीं देखूंगा।" "ए, ते देख ना।" तो वास्तविक वहां एक ठो चावल के दाना होगे। सियावर रामचंद्र की जय हो। एला कथे प्रभु कृपा। सीता कथे, "अई, मैं चांटी भर ला डाले हंव दई, एमे चाउर कहां से आगे?" कथे, "मैं चांटी भर ला डाले हंव दई, ये चाउर कहां ले आगे? चांटी भर ला डाले हंव दई, चाउर।" वह ओकर रेंगई बढ़ गे, रेंगई। तो भाई, राम के महिमा ला जाने बर इतना सस्ता नहीं है। भक्ति करे बर तन ला बना हे। जय हो। मुक्ति पाए बर जान ला। हरे राम राम। अरे चरण झुके ये माथ ला बना हे। जय हो परमात्मा। ये आदमी मन हा आँखी में अपन माँ बाप ला नहीं पहचानत हे, भाई ला नहीं पहचानत हे, बाई भर ला बने पहचानत हे। सियावर रामचंद्र की जय हो। जनम देवइया दाई नहीं पहचानत हे, अंगरी धर के भाई रेंगे ते भाई नहीं पहचानत हे, शादी होइस तहन बाई भर ला पहचानत हे। अनुभव कर लो, तुम्हरो गांव में, मोरो गांव में, सब जगह बिगड़ गए। ये सब काय? सत्संग के कमी हे, ज्ञान के कमी हे। अब ये कमी के वजह से गुरुजी आज हमर जीवन में बहुत कष्ट होत हे। एकर सेती काबर बनाहे मुंह ला मालिक। जय हो। काबर बनाहे ये कान ला। काबर बनाहे तोरी दोनों पैरे ला मालिक। अउ काबर बनाहे दोनों हाथ ला। अब अतका पान में हमन ला समझदारी बढ़ाना चाहिए भाई। भजन गाए बर मुंह बना हे। हरे राम राम। गलत चीज खाए बर, झगड़ा लड़े बर, तो मुर्दर रेंगाए, अइसे कि कहे बर थोड़े बने हे। त ओकर बर तो कहे लागथे। अउ भजन सुने बर ये कान ला, तीरथी करे बर दोनों पैरे ला बना हे। अउ हाथे बनाए करे दान बर। ते कल्याण चाहत हस, ते अपन कल्याण चाहत हस ना, तो कोई भी साधु गुरु आथे, कोई भी पार्टी आथे, अपन से जो बन सके। 10 रुपये नहीं दे, मत दे, 1 रुपये दान कर। 10वां अंश गुरु को दीजै, जीवन जन्म सफल कर लीजै। तोर जीवन सफल हो जाय। 1 ही रुपया, हर रस ले 500 देबे, अइसे वाला जरूरत नहीं। ये हाथ से दान करबे। अब कतका कतका करे बर तैयार हो तुमन जानो, मैं मगर 1 ही रुपया कहात हंव। विचार करो, ये हाथ से अगर 1 रुपया दान करबे, ये हाथ से साधु गुरु के प्रणाम करबे, तोर कल्याण होही। अब ते हाथ से काकरो मर्डर करबे, त तोर कल्याण होही? काकरो पेरा म आगी लगाबे, तोर कल्याण कइसे होही? ले न भला बता दे। एकर सेती तोला ये जीवन में अच्छा रहना हे, त काम अच्छा कर। चिड़िया चोंच भर ले गई, घटे न नदी के नीर, और दान दिए धन ना घटे, गए गए साहेब कबीर। जीवन में अनुभव करो। तुमन पइसा के बात अब्बड़ करत हे, अइसे दिमाग मत लगाओ। नहीं देखे त बिल्कुल मत दो, मुँह से दो भी निकलत। अउ जिहाँ पइसा नहीं दे ना, उहाँ के लिए मैं एक ठो जोरदार भजन भी गाता हूँ, बता दे। ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। गाहो पाछू पाछू। 1 रुपया दोगे, कल 10 लाख मिलेगा। कइसे नहीं देबे तेला अब देख तो। कइसे नहीं देबे? 1 रुपया दे के बाद 1 लाख मिलही कहाथे गोजी वाला। त कइसे नहीं निकलही? वह 10-10 रुपये घलो निकल जाही। 1 रुपया दोगे 10 लाख मिलेगा, अउ 10 रुपया दोगे तो बोलो, बोलो, 10 लाख। वाह, तोर गुड्डू के नाम से घलो देबे तइसे लागत हे। काबर 10 दूनी 20 हो सकथे। तो ये जीवन में जे आदमी दान करे, एक सूरदास सत्संग करे रहे, सत्संग। मैं जब बॉम्बे जात रहूं साहेब के साथ चौका आरती में ना, तो नागपुर में गाना गात रहे, ओकर मैडम अइसे अरोय रहे रस्सी में, ओकर घेंच ला बांध के रेंगात रहे सूरदास, करिया चश्मा लगाए रहे, सही के अंधरा रहे, नहीं रहे ते नहीं जानो। अब आजकल पइसा कमई में घलो कई नाटक चलत हे, मगर तरीका से ताबड़तोड़ भजन गाए। कइसे भजन? ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। 1 रुपया दोगे, कल 10 लाख मिलेगा। 1 रुपया दोगे, कल 10 लाख मिलेगा। गाइए, पैसा दो या मत दो मगर गाइए। 1 रुपया के चक्कर में, 1 लाख के चक्कर में कोई 10, कोई 20। नौकरी वाली, झुमका वाली मन चिल्हर नहीं दई, सिरिफ 10 रुपया कथे। तहान ओ मैडम ला पूछथे सूरदास के, अब 50 दे से 50 लाख मिली नहीं बहिनी कहिके। मिलेगा, मिलेगा। भजन के डिमांड ला बढ़ा दिस। मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। मेरा सुनने वाले, तेरा भी सुनेगा। 50 रुपया दोगे, 50 लाख मिलेगा। 50 रुपया दोगे, 50 लाख मिलेगा। पैसा वाली मन ले तो पैसा चाहिए। वाह, 50 रुपया दोगे तो 50 लाख मिलेगा कथे रे बही। वाह, 50-50 दे के चालू। मगर याद रखना सज्जनों, आज देत हस, तहान ते घर जाबे या बिहना कुन सूटकेस में धर के भगवान तोर बर 10 लाख धर रही, अइसे बात नहीं। वइसना धोखा मत रहो। कभी न कभी अगर काकरो हित कर रबे तो तोरो हित कोई न कोई करे। जइसे मोर घर पड़वा रहिस, कोनो 700 मांगे, कोनो 800 मांगे। एक दिन कुलेसर गेंव, हाँ, कहीं वहाँ पड़वा अच्छा रेट में बिकना चाहिए, 50 रुपया चढ़ा परे। एक हफ्ता में 12,000 में बिक गे। सियावर रामचंद्र की जय हो। तो अइसे बात नहीं है गुरुजी कि आज सत्संग की जो फल है वो कभी व्यर्थ जाने वाला नहीं है। बस कोई भी क्षेत्र में ते तोर भूमिका अच्छा है, ते घमंड भर मत कर, ते घमंड मत कर। अपन आप ला दास के भाव बना, अपन आप ला बहुत छोटेपन बता। अरे मेरे सामने, वाह, अब बड़े बड़े नन्ही नन्ही देखइया ल देखे हो, रटाक ले हो जात, होथे कि नहीं? रटाक ले होथे कि नहीं होथे? अब अभी तुमन देखत रहे हो, कई झन ह, ये जो बजाथों, एला, ये का हरे? हाँ, हाँ, बोल, बोल, डरा मत। खंजेरी। अच्छा, ये छवाय का में? कोइहा खड़ी। रामायण में लिखे का है, बड़ा भाग्य मानुष तन पावा। भगवान कसम, मैं जमाना में रहते नहीं तो बड़ा भाग्य गोइहा तन पावा लिख के रखे। अरे मरे के बाद में ये समाज में, ये जनता में अपन आवाज ला छोड़ना। ते सपना में मत सोचबे कि मैं मर जाहूं त मोर नाती पीठ के चमड़ी बाजा बनाएगी। अरे ना तोर दांत काम आए, ना तोर गोड़ काम आए, कहीं सो काम नहीं आए। मगर आदमी घमंड करथे काबर दीदी, ये मोला भी समझ में नहीं आए। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। जाना ही जरूर, जाना ही जरूर। ये जीवन के अंतिम समय में अभिमान कभी मत करना, होके मजबूर जाना ही जरूर, जाना ही जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर। जीवन के अंतिम समय में जीवन के अंतिम समय में होके मजबूर जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर। में, कोनो जाथे रात में, कोनो जाथे दिन में, कोनो जाथे रात में। डोली सजे ना सजे, पर एक बात जबरदस्त याद रखना, एक ना एक दिन हमारा अर्थी सजना तय है। बोलो, बोलो, अर्थी सजना। कोनो जाथे दिन में, कोनो जाथे रात में, कोनो जाथे दिन में, कोनो जाथे रात में। कोनो आधी रात के प्यारे, कोनो बरसात में, कोनो आधी रात के प्यारे, कोनो बरसात में। मैं सुने हूँ, इहिंचे एक झन दाई 103 साल ले जिए हे, अउ लास्ट में राम कहत कहत खतम होय कथे। काकर घर के डोकरी दाई हे, मोला पता नहीं हे, मगर मैं सुने हूँ। सज्जनों, याद रखना, जनम जनम मुनि जतन कराई, अंत नाम निज पावत नाही, आवत नाही, नी आय। पर ओ दाई के मुंह ले राम निकले, ओकर प्राण छूटे हे। प्रयास कर, रोज मरे के बेर जरूर तोर मुंह में नाम आए। अब मरे के बेर आगे ना, ओकरे कल्याण हे। वो सत्यलोकवासी होथे, स्वर्गवासी अलग हे, सत्यलोकवासी अलग हे। वो सत्यलोक में जाथे अउ सत्य में जाके लीन हो जाथे। दो दिन के जिनगी हे बहिनी, हरि गुण गा ले। दो दिन के जिनगी हे बहिनी, हरि गुण गा ले। दुनिया कुछ भी करे, मेरे को भजन करना है। दुनिया कुछ भी खाए, दुनिया कुछ भी पिए, मुझे उससे कोई मतलब नहीं, मुझे भजन करना है। बस एक वचन हो जाए, संकल्प हो जाए। दो दिन के जिनगी हे प्यारे, हरि गुण गा ले। दो दिन के जिनगी हे प्यारे, हरि गुण गा ले। मिले हावे नर तन येला सुफल बना ले। मिले हावे नर तन येला सुफल बना ले। पास होना है तो वार्षिक में पास हो। अरे तिमाही में पास होके हाँस मत, छेमाही में पास होके हाँस मत। गुरुजी, पास होना है तो वार्षिक में हो, ओला पास माने जाथे। हीरा जइसे काया दाऊ काम नहीं आएगा। हीरा जइसे काया दाऊ काम नहीं आएगा। बहिनी, ते कतको सुंदर दिख, मर जबे, तान तो सब बेकार हे ना। टूटहा पनही के बराबर नहीं हे, टूटहा पनही के। पनही टूट जाथे, आदमी खेत ले धर के घर में लाथे, दवा सिरा जाथे, खेत के मेड़ में रथे, दूसरा के बीन के अउ लाथे। कबाड़ी वाला आही ते बेचबो कहिके। हमर घर तो तोर काकी दूसरा मन के मेड़ म लवा बीन बीन के लाथे। मैं वतकी बेर रोज दिन समझाएंव ओला, ते मर जबे ना, ते अभी टूटहा पनही ल घर में राखे हस। डब्बा जे हे दवा नहीं, तेला चुमड़ी में राखे हस। ते तोर बारे में सोच पगली, आपसी चर्चा हे वो। ते तोर बारे में सोच पगली, ते मर जबे ना, 2 बजे तोर जी छूटही, 4 बजे तक तोर समाप्त कर दिही। ला जइसे काया दाऊ काम नहीं आय गा। हीरा जइसे काया दाऊ काम नहीं आय गा। मिट्टी में मिले गा प्यारे, धूल बन जाय गा। मिट्टी में मिले गा प्यारे, धूल बन जाय गा। समझ ले ना रे प्राणी। समझ ले ना रे प्राणी, होगे चकनाचूर। जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर। जीवन के अंतिम समय में, जीवन के अंतिम समय में होके मजबूर। जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर, जाना है जरूर। बाप रे, समय 1.5 घंटा कइसे कटिस, मोला तो एको कन पता नइ चले। हाँ, नहीं, नहीं, हमर पीछे अउ मंडली हे। चलो, बढ़िया समय देव। अउ कुछ नहीं, मैं तुंहर गांव से मैं इतना खुश हूँ, शांति के जो परिचय देवत हे। नहीं ते गोधूलि बेला हे, जतका बइठे हो ततका बेर। हमर गांव असन में दू झन नइ बांचतिस। मने नइ बांचतिस के मतलब अब मर जतिस नइ कहा दो। मने पब्लिक में नइ बांचतिस। काबर आजकल अलग बोलबे तब अलग समझथे सब। जानत हस नहीं? काबर सब अइसे वाला पाबे रे। अब एक ठो बात बता देत हूँ। सत्संग के कमी रथे, खान पान के विचित्रता चलत हे सब, रहनी गहनी, खानी बानी सब अलग हे। ते अलग बोलबे, ओकर दिमाग अलग हे। अब एक घर पूजा पाठ में गे रहूं गुरुजी, पूजा पाठ में, त वो सब झन टुन्न हे। वो मोबाइल ला बंद कर, बंद कर, बाद में बोलबे। ध्यान दे बेटा, एती अब्बड़ बेर ले सुने, सभी फरक खाथे। सियावर रामचंद्र की जय हो। अब पूजा पाठ में जाए रहे, त हमन ला संत महात्मा मन ला का चाहिए? विशेष फूल के जरूरी हे। वो पार ते कहीं सामान लाए रहा, वो पार तोर बर कहीं सामान लाए रहा, हमला का मतलब? भाई, भगवान में फूल चढ़थे तो अच्छा लगथे कि नहीं लगे? फूल गा, अब फूल चढ़ाना हे, हे ना? अउ वो घर के मन पूजा पाठ करत हे, अलग बात हे, मगर थोड़ा स्वच्छ रहना चाहिए पूजा खोत ले। वो पार मरो तो बाकी वो का कर डरबे ते? के झन चेला मन ला कंठी बरोबर गूंथ के घेंच में रोक रेंगबे ते। जात हस तहाँ गुरु के रहत ले गुरु, गुरु घर नहीं पहुँचे हे, डंगनी धर के शुरू। मरबे त बाँचबे ते। अब मैं कहत हूँ सुरेश, सब बढ़िया हे बेटा, मोर सामान ला दे देते, मैं तैयारी करते हूँ, तुमन कुछु करो रे भाई, अलवा जलवा, एड़ेम गेड़ेम कर कुरा के। अब कहे कबीर काया सोधे, जैसने देखे तैसने बोधे। ये साटम लुहू महाराज, साटम लुहू साहेब की घरो घर कहात हे। एकदम फरिंछा पढ़हू कि कोनो कोनो घर कही। तन काबर उंकर व्यवस्था गड़बड़ाए में। साटम लुहू महाराज इसे कथे। मारे रे हाथ कथों मैं तो इसने। दू ठी हो जाथे। अब मैं काज कर डरूं। देखा तो मैं इसे, मैं कहता हूँ, "सुरेश, एती आ तो बेटा ऐसे।" सामान वामान तो सब बढ़िया हे बेटा, मस्त हे। कहाँ से कपड़ा ले हस, कपड़ा भी जोरदार हे। काजू, किशमिश, बादाम, छुआरा, अंजीर, अखरोट, लौंग, इलायची, मरीच, मंदरस, ई मन तो सब चौका के सामान हे। अगरबत्ती, कपूर, ये सब बढ़िया, बढ़िया, ऐसे कि बोले, हाँ, तो हमन कोई पूजा पाठ के कोई कमी नहीं करेन महाराज, ऐसे कहा। हाँ, अच्छा, हम पूजा पाठ के लिए कोई कमी भी नहीं कर देन महाराज, ऐसे कहा। मगर एक चीज कमी हे बेटा, ऐसे क्या? ते बोल तो सही, तोर व्यवस्था नहीं होही तब कभी ऐसे किस गा? करम छाड़ दिस। ते बोल तो सही, तोर व्यवस्था नहीं होही तब कभी ऐसे किस, तब मैं गड़बड़ा गया हूँ। मैं सामान के बोलत, "नहीं, नहीं, नहीं, बोल ना महाराज, तो का चीज बोले सके।" मैं कहूँ, "बेटा, साहेब मन के लिए अच्छा फुल व्यवस्था करते, जैसे कहूँगा।" का कहूँ? फूल। अच्छा फूल। सफेद फूल। अब वो समझ के अलग गा। मन अलग हे ओकर। ओकर दिमाग के कौरे छतस बाहर हे। मैं कहेंव, "बेटा, सामान बढ़िया हे, साहेब मन के लिए अच्छा फुल व्यवस्था करते रमेश," अइसे कहेंव। "ते घबरा मत महाराज।" तहन कान में टेका का कहा दे, "सादा चलथे त लाल आय जगह।" अब मैं समझ गेंव तो दिमाग खुदे खराब हे। त मैं कहेंव, "सादा चलथे बेटा, साहेब मन में सादा फूल के विशेष महत्व हे।" त मैं सादा चलथे कहेंव, त का कथे, "सादा पूरा खतम हो गे, दू ठिन लाल बांचे।" सियावर रामचंद्र की जय हो। मने ते दुनिया ल समझावत समझावत ते मर जबे। मुद मंगलमय संत समाजो, और जो जग जंगम तीरथ राजो। जे ये जइसन तीरथ, जइसे ये तीरथ बहिनी, ये कोन सा जगह हे जानथो? मुद मंगलमय संत समाजो, जो जग जंगम तीरथ राजो। ते रोज तीरथ जा, हर साल जा, एकर से बढ़ के फायदा, एकर से बढ़ के फायदा। वहां जाओगे ना तो पानी मिलेगा, अउ नहाए बर नहाबे, तहां नी पाबे, तुहां डूब के मर जबे। अउ इहां आबे, वाणी मिलही, अउ वाणी में कोनो डूब गेस, ते मरस नहीं हे, दुनिया से तर जाबे। ये तनिक जल से धुलाना सरल है मगर, जय हो। शायद मोर समझ में ये लास्ट भजन हे, ऊपर जाय ल धरत हे। अब ये भजन तत्पश्चात मोर समय हो जाही, है ना? तो चलो, ये भजन ला तो मैं नहीं गात रहूं दूसरा मंच में, मगर जागरूक देख के गावत हूं। अउ ओकर बाद अब्बड़ सुने ल मिलथे फाग गीत, ओकर फरमाइश मत करहू। ये भजन ला ताली बजा का, कबाली का भजन है, कबाली का। स्फूर्ति अउ इस्माइल, मैं काकरो मुंह अइसे देखथों ना, त मोर दिमाग के गोल हो जाथे। आखिर काबर अतेक बड़ ते गुलबंद पहिरे हस, मंगलसूत्र पहिरे हस? आप बड़ बड़ झुमका हे, आज तक करके मंगलसूत्र हे, आज हे गुलबंद हे, हे? अब सबो ल पहिने के बाद में मुंह अइसे गोल हे, त तो वो पहिरे से का मतलब? स्माइल भी होना चाहिए, स्फूर्ति भी होना चाहिए। क्यों गुरुजी? हमारे जीवन में है क्या चीज? जो खा लिया वही धन है, घूम लिया वो धाम है, दे दिया वो दान है, बाकी सब तो हराम है। ये तन को जल से धुलाना, जय हो। सरल है मगर मन को निर्मल बनाना तो बड़ी बात है। तन को जल से धुलाना सरल है मगर मन को निर्मल बनाना बड़ी बात है। बहुत प्यार से ताली बजाइए और पीछे पीछे गाइए। तन को जल से धुलाना सरल है मगर मन को निर्मल बनाना बड़ी बात है। तन को जल से धुलाना सरल है मगर मन को निर्मल बनाना बड़ी बात है। क्या बात है। कोशिश चाहे लाखों, करोगे मगर सतगुरु के बिना बात बनती नहीं। बोलो। सतगुरु के बिना बात बनती नहीं, सतगुरु के बिना बात बनती नहीं। आप लाख प्रयास करेंगे, ज्ञान रहेगा तो दुनिया में मान और सम्मान रहेगा। तहू मन हरो अउ संचालन करत तहू मइनसेच हे, मगर जे सीट ओला मिले हे, वो सीट तोला नहीं मिल सके। ये ज्ञान का पहचान है साहेब। जो बोले बर ओला माइक मिले ना, वो तोला नहीं मिले। ज्ञान का कीमत है। ग्रंथ पढ़ ज्ञान पाना सरल है मगर, ग्रंथ पढ़ ज्ञान पाना सरल है मगर, अपने आप को समझना तो बड़ी बात है। ग्रंथ पढ़ ज्ञान पाना सरल है मगर, अपने आप को समझना बड़ी बात है। पंथ में भेष में, देश परदेश में, मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में। मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में, मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में। पंथ में और भेष में, अरे कोई पंथ तेरा रक्षा नहीं करेगा। ये भेष लगाकर आप घूमोगे, ये भी रक्षा नहीं करेगा। क्या होता है भेष लगाने से? ये तो एक साकार है ना। भेष बनाया शेर का और चाल चल रहा है भेड़ का। भेष तो बनाया है शेर का, काम भी शेर का होना चाहिए, भेड़ का नहीं होना चाहिए। मेरा साहब का कहना है। पंथ में भेष में, देश परदेश में, मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में। मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में, मन तो रहता हमेशा तेरा राग द्वेष में। मंदिर में दीपक जलाना सरल है मगर, मंदिर में दीपक जलाना सरल है मगर, मंदिर में दीपक जलाना, अरे तेल का नहीं घी का जोत जला सकते हो। ये दिल में दीपक, मंदिर और दिल, मंदिर में दीपक जलाना सरल है मगर, ये दिल में दीपक जलाना बड़े दीपक जलाना सरल है मगर, दिल में दीपक जलाना बड़ी बात है। अरे कहता है मगर, लोग करते नहीं। क्यों भैया? कहने वाले मिलेंगे, करने वाला मिले तब ना। कहता है मगर, अरे करते नहीं। नहीं करने का मतलब ध्यान नहीं है। अरे तन है कहीं तो तेरा मन है कहीं। ये तन है कहीं तो तेरा मन है कहीं, तन है कहीं तो तेरा मन है कहीं। अरे कहता है मगर लोग करते नहीं। अरे तन है कहीं तो तेरा मन है। अरे बोल। तन है कहीं तो तेरा मन है कहीं, तन है कहीं तो तेरा मन है कहीं। वादा करना किसी से सरल है मगर, वादा करना किसी से सरल है मगर, वादा करना मुंह में, मुंह में वादा करना किसी से सरल है मगर, वादा करके निभाना ये बड़ी बात है। वादा करना किसी से सरल है, मगर वादा करके निभाना बड़ी बात है। वादा करना किसी से सरल है, मगर वादा करके निभाना बड़ी बात है। वादा करना किसी से सरल है, मगर वादा करके निभाना बड़ी बात है। तन को जल से धुलाना सरल है, मगर मन को निर्मल बनाना बड़ी बात है। तन को जल से धुलाना सरल है, मगर मन को निर्मल बनाना बड़ी बात है। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। कार्यों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो। राम नाम का प्रचार हो। पावन धरा धाम की जय हो। समस्त आए श्रोता संत समाज की जय हो। आज की आनंद की जय हो। जय बुलाने वाले की जय हो। जय नहीं भी बुलाने वाले की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो।